अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी खलक़ना वजअलना मिन उम्मति हबीबिहिल मुस्तफ़ा वस्सलातु वस्सलामु अला हादियस सिरातिल हिकमति वल हुदा अशरफना व अकरमना मुहम्मदिन खैरिल वरा व अला अस्हाबिही उलुल करम वस्सिद्क़ वस्सफ़ा कसीरन कसीरन इला यौमिल लिक़ा। अम्मा बअद फ़क़द क़ाल अल्लाहु तबारक व तआला फ़िल क़ुरआनिल करीम अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वज़्कुरू निअमतल्लाहि अलैकुम इज़ कुन्तुम अअदाअन फ़अल्लफ़ बैन क़ुलूबिकुम फ़अस्बहतुम बिनिअमतिही इख़वाना व कुन्तुम अला शफ़ा हुफ़रतिन मिनन नार फ़अन्क़ज़कुम मिनहा
वक़ाल अल्लाहु तबारक व तआला इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि वसल्लिमू तस्लीमा। दुरूद पाक बावाज़े बुलंद। अल्लाहुम्मा सल्ली अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही व अहले बैतिही अजमईन। नकाकुन फयकून हुई नकाकुन फयकून हुई नकी मूरत माह नकी सुध सवाब जी ऐं नकी गर्ज गुनाह हे काई हे कोई वहदानियत वा लिख्या लतीफ चे उत गुजा दरगाह अखिन ऐं अरवाह इया सान्याह सुपरी। माणिक मिट संदो माणिक मिट संदो में जिया ऊंदाही में सोझरो हशर वेल हिसाब जे मुझो सुनो छदे की न ॾींदो सारे सॾु कंदो मुझो को यारल के चधणी। मुअज़्ज़ज़ सामईन किराम, अज जो ही 12 रबीउल अव्वल जी रात गोठ पीर सरहदी जे अंदर अंजुमन जश्न विलादत कमेटी जी तरफ खां खुसूसन मोहतरम मोहम्मद अरशद जोखियो साहब ऐं संदन जी मुकम्मिल कमेटी जी तरफ खां आज आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे आमद जे खुशी में जिक्र ऐं दुरूद जी महफिल सजाई वई आहे। अल्हम्दुलिल्लाह
जह महफिल जे अंदर अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात तव्हां असां जहिड़नि गुनहगारनि खे मुंतखिब फरमाए उन महबूब जे रहमत मां वंड वठण जी तौफीक अता फरमाई। इंशाअल्लाह ताला मुनासिब टाइम जे अंदर मौके जे मुनासिबत सां तव्हां दोस्तन जे आदो पंहिंजे महबूब रहमतल लिल आलमीन सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जो शान बयान कयो वेंदो। उन करीम रब जे दरबार में दुआ है त मुंहिंजा सुहिणा करीम रब जह महबूब जी महफिल तुंहिंजे बानड़नि गरजी करे सजाई आ, मुंहिंजा मालिक मिठड़ा उन महबूब जे सदके अॼु असांजे कलबन खे महबूब मदीने वारे मीर जे रहमत वारे नूर सां मुनव्वर फरमाए। अॼु जी रात 12 रबीउल अव्वल त फ़क़त इन करे था चऊं जो तारीख़ जे लिहाज़ खां 12 रबीउल अव्वल आ, हकीकत में त अॼु जी जेका रात आ उहा ईमान वारनि जे लाइ ईद जी रात आ। ईद बि उहा ईद जंहिं ईद जे मथां सॼे साल जूं ईदूं कुर्बान कजनि। अहिड़ी ईद मुंहिंजे करीम रब तव्हां सां गुनहगारनि खे नसीब फरमाई आ। जेतिरा बि शुक्राना मुंहिंजे सुहिणे करीम रब जी ज़ात जा कजनि, मुंहिंजा मिठड़ा मुस्लमान भा शुक्राना जेतिरा भी अदा कयूं उहे थोरा अल्लाह जी नेमत सूरत मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुज्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे सूरत में जेका अल्लाह तव्हां सां जे मथां नेमत नाज़िल फरमाई आ उन जो शुक्रानो अदा करे नथो सघिजे। इन करे पियो आहिस्ते आहिस्ते ॻाल्हायां त जीअं जेके रहियल दोस्त हन भले उहे भी पहुंची वञनि। इंशाअल्लाह ताला टाइम मुकर्रर आ, उन मुकर्रर टाइम ते तव्हां खे फारिग कयो वेंदो। खोले खोले तव्हां खे ॿुधाइण चाहींदुसि त असां तव्हां महबूब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे आमद जी हीअ जेका 12 रबीउल अव्वल जी रात आ, इन रात के ईद जी रात छो था सॼूं, इन रात सां प्यार छो था कयूं, ऐं इन रात में ही जेके तव्हां सां चरागा जश्न था कयूं, खुशियूं था कयूं, इहे सभु छो था कयूं। तफ़सील ॿुधाइण खां पहिरीं हे बुनियादी ॻाल्हियूं आहिस्ते आहिस्ते ॿुधाईंदो हलां त इंसान जे वजूद में फितरी तौर ते अल्लाह ताला खुशी ऐं गमीअ जी हिकड़ी हस रखी आ। हर इंसान जे वजूद में ओहो अमीर हुजे या ओहो गरीब हुजे, पीर हुजे या फकीर हुजे, नंढड़ो हुजे या वॾड़ो हुजे, खुशीअ जी हस ऐं गम जी हस फितरती तौर ते अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात इंसान जे वजूद में रखी आ। पोइ ओहो गम ऐं उहा जेका खुशी आ हूंदी त सभिनी जे वजूद में मुंहिंजा दोस्त अजीज फितरी तौर ते अल्लाह रखी छॾी आ, लेकिन उन जो जेको इज़हार थींदो आ, उन जो खे जेको ज़ाहिर करण थींदो आ, उहो फ़क़त निस्बत ऐं तालुक जे बुनियाद ते ज़ाहिर थींदो आ। थोड़ी थोड़ी मोटियूं मोटियूं ॻाल्हियूं रुॻी ॿुधंदा हलो त इंशाअल्लाह ताला पोइ वरी पंहिंजे इंशाअल्लाह ताला उन मैदान वारे मौज ते था अचो। पर हे बेस ॻाल्हियूं बुनियादी ॻाल्हियूं सम्झो। मुस्लमान त सभई आहियूं,
सवाल कायनात जे अंदर जंहिं चयो त ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुसलमान तो उनखे चवंदासीं, हर कलमे वारे खे मुसलमान तो जरूर चवंदासीं, यकीनन हर कलमे वारो मुसलमान आहे। कॾहिं कॾहिं तव्हां सां जे दिल में इहो ख़याल ईंदो आहे त जॾहिं मुसलमान सभई आहियूं ऐं मुसलमान थिया त इमामुल अंबिया जे करे आहियूं न, कंहिंजे करे मुसलमान थिया आहियूं? अकीदे तौहीद नुक्ते इश्तिराक, अकीदे तौहीद नुक्ते इश्तिराक, अकीदे रिसालत नुक्ते इम्तियाज। हाणे इहो जुमलो ॻाल्हाइण इल्मी बुनियाद ते त अहले इल्म समझन, खोले खोले जरूर ॿुधाईंदुसि त जीअं आम ग़रीब खां ग़रीब अणपढ़ियल सादड़ो मुसलमान भी इन ॻाल्हि खे समझे त इहो नुक्ते इश्तिराक छा आहे ऐं नुक्ते इम्तियाज छा आहे। तौहीद जो अकीदो नुक्ते इश्तिराक आहे, यानी गडियल अकीदो आहे। ईसाइन जो भी तौहीद जे अकीदे ते मुंहिंजा दोस्त नुक्ते नज़र साॻियो आहे। यहूदिन जो मूसा कलीमुल्लाह जे उम्मत जो भी साॻियो आहे। इब्राहिम अलैहिस्सलाम जे उम्मत जो भी साॻियो आहे। नुक्ते तौहीद जेको आहे, अकीदे तौहीद, उहो त नुक्ते इश्तिराक आहे। हिन वक्त भी दुनिया में अलाए केतिरा हज़रत ईसा अलैहिस्सलाम जा मञीदड़ मौजूद आहिनि, अलाए केतिरा हज़रत मूसा अलैहिस्सलाम जा मञीदड़ मौजूद आहिनि। मां तव्हां खां सादड़ी सिंधी में पहुचा, छा हज़रत ईसा अल्लाह जो नबी नाहे? छा जवाब ॾियो? थोड़ो ॻाल्हाईंदा हलो, नारन जी काई ज़रूरत रहंदी, थोड़ो जवाब ॾियो, ॻाल्हायो त ख़बर पए त जागो था। हज़रत मूसा कलीमुल्लाह अल्लाह जो नबी आहे या नाहे? आहे। हज़रत ईसा भी अल्लाह जो नबी आहे या नाहे? त पो हज़रत मूसा कलीमुल्लाह जा उम्मती कहिड़ो कलमो था पढ़न? ला इलाहा इल्लल्लाह मूसा कलीमुल्लाह। हज़रत ईसा जा उम्मती कहिड़ो था कलमो पढ़न? ला इलाहा इल्लल्लाह ईसा रूहुल्लाह। पो उन्हनि खे तव्हां सां मुसलमान छो नथा समझूं? जॾहिं त तव्हां सां मुसलमान छा था चऊं? तव्हां सां भी ला इलाहा इल्लल्लाह त साॻियो था चऊं। फ़र्क़त हो, हिकिड़ा चवनि था हज़रत ईसा जा उम्मती मूसा ईसा रूहुल्लाह, हज़रत मूसा जा उम्मती मूसा कलीमुल्लाह, ऐं मदीने वारे साईं जा उम्मती तूं असां छा था पढ़ूं? ला इलाहा इल्लल्लाह चओ मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। हाणे घणो तवील वञण जे बजाय फ़क़त टिन उम्मतुनि जो तव्हां जे आॾो ज़िक्र रखियो अथम। टिनी उम्मतुनि वटि ला इलाहा इल्लल्लाह त साॻियो आहे या मटियल आहे? जवाब ॾियो। ला इलाहा इल्लल्लाह साॻियो आहे। हज़रत ईसा जे उम्मती वटि भी ला इलाहा इल्लल्लाह साॻियो आहे। हज़रत मूसा जे उम्मत वटि भी ला इलाहा इल्लल्लाह साॻियो आहे। ताजदार मदीना जे उम्मती वटि भी ला इलाहा इल्लल्लाह साॻियो आहे। इन करे चऊं था त अकीदे तौहीद, ला इलाहा इल्लल्लाह जी माना छा आहे? अल्लाह का सवा कोई इबादत जो लायक नाहे, हिकु अल्लाह इबादत जो लायक आहे। इन खे चइबो अकीदे तौहीद। अकीदे तौहीद टिन्ही उम्मतुन जो साॻियो आहे। बल्कि हज़रत आदम अलैहिस्सलाम जो कलमो कहिड़ो आहे? चओ ला इलाहा इल्लल्लाह आदम सफ़ीउल्लाह। हज़रत इब्राहिम जो कहिड़ो आहे? ला इलाहा इल्लल्लाह इब्राहिम खलीलुल्लाह। हज़रत इस्माईल जो कहिड़ो आहे? ला इलाहा इल्लल्लाह इस्माईल ज़बीहुल्लाह। यानी आदम खां वठी करे पाक पैगंबर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे ज़ात ताईं अकीदे तौहीद हर उम्मत जो साॻियो रहियो आहे। ला इलाहा इल्लल्लाह सजी उम्मत जो साॻियो रहियो आहे। मुंहिंजा दोस्त अज़ीज़, इनखे अकीदे तौहीद खे नुक्ते इश्तिराक चइबो आहे। तमाम अंबिया जे उम्मतुनि जो तौहीद जो अकीदो साॻियो आहे, लेकिन अकीदे रिसालत नुक्ते इम्तियाज छो थो सॼो वञे? इम्तियाज मां मुराद आहे अलॻि करण वारी शइ, जुदा करण वारी शइ, निशान लगाइण वारी शइ। यानी ला इलाहा इल्लल्लाह त सभिनी जो साॻियो आहे, पर जेको चवंदो त ला इलाहा इल्लल्लाह
इल्लल्लाह मूसा कलीमुल्लाह उनखे सॾिबो त ही हज़रत मूसा जो उम्मती आहे। जेको चवंदो ला इलाहा इल्लल्लाह ईसा रूहुल्लाह उनखे सॾिबो त ही हज़रत ईसा जो उम्मती आहे। पर जेको चवंदो ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह उनखे सॾिबो त मदीने वारे साईं जो उम्मती आहे। ॻाल्हि सम्झ में अचे वई त अक़ीदा तौहीद नुक़्ता इश्तिराक तमाम अंबिया जे उम्मतुनि जो अक़ीदो अक़ीदा तौहीद साॻियो आहे। अक़ीदा रिसालत नुक़्ता इम्तियाज़ आहे। यानी मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हिकिड़ी शइ लखनि जी साॻी आहे ऐं हिकिड़ी वरी लखनि में हिकु ॿुधायो त उन जो शान छा हूंदो, उन जी हैसियत छा हूंदी, उन जो मक़ाम छा हूंदो। अल्लाह जे नबी ईसा अलैहिस्सलाम जो नबी हुजण हक़ आहे, मूसा अलैहिस्सलाम जो नबी हुजण हक़ आहे, इब्राहीम अलैहिस्सलाम जो नबी हुजण हक़ आहे। लेकिन मुझे अल्लाह जे ज़ात फरमायो त ऐ इंसानो ऐ आदम जी औलाद हर नबी के मां अल्लाह पंहिंजे पंहिंजे दौर जे अंदर नुबुवत ॾिनी, ऐलान कराया, उन्हनि खे उम्मतूं ॾिनम, कबीला क़ौमूं ॾिनम। लेकिन मुंहिंजो रब थो चवे जंहिं महबूब जे करे मां अल्लाह कायनात के मुंड खां सजाइण शुरू कयो, जॾहिं न उन दिल पर खां मां अल्लाह ऐलाने नुबुवत करायो त मां रब पंहिंजे कुदरत सां अंबिया मुंह बनाया, रसूल मुंह बनाया, तौरेत उन्हनि खे मां ॾिनो, ज़बूर उन्हनि खे मां ॾिनो, इंजील उन्हनि खे मां ॾिनो, 10,000 सहीफ़ा मां रब उन्हनि खे ॾिना। लेकिन रब थो चवे जॾहिं न मूं पंहिंजे महबूब खे जलवे अफरोज़ फरमायो त सभिनी जा दर मां ख़ुदा पाण बंदि करे ऐलान कयो त नबी मुंहिंजा सच्चा आहिनि। लेकिन हाणे जंहिंखे बि जन्नत जो दरवाज़ो खड़काइणो आहे त न मूसा कलीमुल्लाह जे दर ते वञे, न ईसा रूहुल्लाह जे दर ते वञे, उहो सिधो मुंहिंजे महबूब मुहम्मदुर रसूलुल्लाह जे दर ते वञे। ॻाल्हि सम्झ में आई त नुक़्ता इम्तियाज़ छा आहे। इम्तियाज़ अलग करण वारी शय, यानी जदह जुबान सां चई त ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह त यकीन थियो त हे मुस्तफा जो गुलाम हिन मुझे महबूब ते कलमो पढ़ियो आ। पर जेकॾहिं रुगी ला इलाहा इल्लल्लाह चवंदो वते त ख़बर ई कान पवंदी त ही कंहिंजो आ। यानी मुंहिंजा दोस्त अल्लाह जे वहदानियत जो इकरार करे चुको आ, लेकिन ख़बर नथी पए त आहे कंहिंजो। छो त अल्लाह जी ज़ात बाबरकात त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अक़ीदो नुक़्ते इश्तिराक आ। यानी अगर तोखे लखनि में पंहिंजे पाण खे पधरो करणो आ, जीअं मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे खिदमत में अर्ज कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, जॾहिं न क़यामत जो मैदान थींदो, महबूब अण खुट इंसान हूंदा, 1,24,000 अंबिया जूं उम्मतूं हूंदियूं। या रसूल अल्लाह तव्हां पंहिंजे गुलामनि खे कीअं सुञाणंदो? कुर्बान वञा ताजदार मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे उन पाक कलमात जे मथां मुझे आका फरमायो, ओ सवाल करण वारो, जेकॾहिं 1000 घोड़नि जे अंदर 100 घोड़नि जे अंदर जेकॾहिं हिकिड़ो पंज कल्याण घोड़ो हुजे त तव्हां सुञाणंदो? चयो मुंहिंजा आका उहो पंज कल्याण घोड़ो 1000 छा पर 5000 में पधरो हूंदो आहे। मुंहिंजे मुस्तफ़ा फरमायो क़यामत में मुंहिंजी मुस्तफ़ा जी उम्मत ईअं पधरी हूंदी जीअं 1000 घोड़नि में पंज कल्याण घोड़ो पधरो हूंदो आहे। मुंहिंजे महबूब फरमायो मुंहिंजी उम्मत जो चेहरो, मुंहिंजे उम्मत जो चेहरो ईअं चोॾीअ जे चंड वांगुरु चमकंदो, छो त हू 5 वक़्त नमाज़ जे लाइ जो न वुज़ू कंदा। मुंहिंजो अल्लाह क़यामत जे ॾींहुं उन्हनि जे चेहरनि में ईअं नूर उथारे छॾींदो जो परे खां लॻंदा त हे मदीने वारे घोट जा उम्मती वेठा। मुंहिंजा मुस्लमान भा त मुझे करीम आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जेका निस्बत आहे उहा नुक़्ते इम्तियाज़ आहे। अॼु उन नुक़्ते इम्तियाज़ जो अॼोकी रात जेका रबीउल अव्वल जी रात आहे, इन में अल्लाह जे ज़ात ज़ाहिरी तौर ते दुनिया जे आॾो कयो आगाज़ आहे।
कीअं आगाज़ कयो आहे मुंहिंजे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम खे अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात केतिरी इज़्ज़त अता फरमाई आहे, केतिरो मक़ाम अता फरमायो आहे, केतिरो मान अता फरमायो आहे, केतिरो मर्तबो अता फरमायो आहे। ऐं मुंहिंजे करीम आका अलैहिस्सलातु वस्सलाम जा आशिको इंशाअल्लाह ताला मुनासिब टाइम जे अंदर खोले खोले तव्हां जे आॾो बयान कबो। हे गुलाब जा गुल ॾिसी करे सच पुछो सॼी सिंध में प्रोग्राम कयूं पिया, पर हिन ॻोठ खे ईअं महसूस कयूं त मुंहिंजा दोस्त हिकिड़ी इम्तियाज़ी अल्लाह डिग्री अता फरमाई आहे। छो त जलसन में वेंदा आहियूं, जलसे वारी गली त जिथे किथे सींगारियल हूंदी आहे, पर सॼे ॻोठ जूं गलियूं ॾिठियूं अथऊं त ॻोठ पीर सरहंदीअ में अचे ॾिठियूं अथऊं। जंहिं ॻोठ सॼे जूं गलियूं सिंगारियल हुजनि ऐं इहे शइ सबूत पेश करे रही आहे त अल्हम्दुलिल्लाह सॼे ॻोठ वारा पाण में कम अज़ कम मुंहिंजे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जे मीलाद जे बुनियाद ते सभई हिकिड़े पेज ते इकट्ठे आहिनि। मां तव्हांखे चवंदुसि त दुआ घुरो, आलम इस्लाम जे अंदरि जेतिरा बि ॻोठ आहिनि, जेतिरियूं वस्तियूं, जेतिरा वाहण आहिनि, सभिनी खे मुंहिंजो अल्लाह तव्हां वांगुरु कम अज़ कम इन मुंहिंजे महबूब जे मीलाद जे टाइम ते हिकिड़े पेज ते मुत्तफ़िक़ थी करे गॾिजी सरजी मुंहिंजे महबूब जे मुहब्बत जा इहे जश्न करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। तव्हां ते नाज़ बि आहे, दिलि चवे थी तव्हांखे हिकिड़ी मुबारक बि ॾेई छॾियां, छो त हेड़े दौर में हीअ वॾी खुश नसीबी आहे। पर मुबारक थोड़ो लफ़्ज़नि साजरनि जे बजाय थोड़ो कंहिं ॿिए नमूने सां ॾियां, ॻाल्हि क़बूल कंदो। गुलड़न जिस खिंडरा एण वारा, गलियुन के सजाइण वारा, गुलड़न के खिंडरा एण वारा, पंहिंजूं गलियूं सजाइण वारा, लख लख मुबारक तोखे मीलाद मल्हाइण वारा। हाय लख लख मुबारक तोखे मीलाद मल्हाइण वारा, गलियुनि खे सजाइण वारा, गुलड़न खे खिंडाइण वारा, लख लख मुबारक तोखे ॻोठ पीर सरहंदी वारा। तो सुहणी से जसिंगारिया, तो देवागह भी बनवारिया, तो सुहणी से जसिंगारिया, तो देवागह भी बनवारिया, ॻोठ जूं गलियूं सिंगारण वारा, पंहिंजा अंगण उजारण वारा, लख लख मुबारक तोखे मीलाद मल्हाइण वारा, लख लख मुबारक तोखे मीलाद मल्हाइण वारा। है तो नूर मनी बई जहान खटिया, रुगो रहजी विया थई वात पटिया। तो नूर मनी बई जहान खटिया, रुगो रहजी विया थई वात पटिया। असीं नाहियूं फिटाइण वारा, पंहिंजूं गलियूं सजाइण वारा, लख लख मुबारक तोखे मीलाद मल्हाइण वारा, लख लख मुबारक तोखे मीलाद मल्हाइण वारा। मस्तान मुड़न जा कोन अथई, आशिक त खुटण जा कोन अथई, मस्तान मुड़न जा कोन अथई, आशिक त खुटण जा कोन अथई। लख उर्स खाइण वारा, पंहिंजो सहनु सिंगारण वारा, लख उर्स खाइण वारा, पंहिंजो सहनु सिंगारण वारा, लख लख मुबारक तोखे
तोखे गोठ पीर सरहंदी वारा गुलड़न जे खिंडरा एण वारा पांजो सहनु सिंगारण वारा लख लख मुबारक तोखे मीलाद मल्हाइण वारा नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहकीक, नारे हैदरी। हिते गरीब बि हूंदा, यकीन न हूंदा, गरीब खे मायूस थियण जी ज़रूरत न आहे। जे गरीब आहीं घणी ड्रेग न कर मण अध मण जी भले देग न कर। जे गरीब आहीं घणी ड्रेग न कर मण अध मण जी भले देग न कर मण अध मण जी भले देग न कर। पंज पाव पचाइण वारा मैलाद मल्हाइण वारा पंज पाव पचाइण वारा पंहिंजी दिलड़ी सिंगारण वारा लख लख मुबारक तोखे मीलाद मल्हाइण वारा। थींदो दाणो कणो बेकबूल तुंहिंजो छो त हिन दौर दजालीअ में पंहिंजो ॾाढो दौर ॾुखियो आहे। थींदो दाणो कणो बेकबूल तुंहिंजो हिन दौर दजालीअ में पंहिंजो हिन दौर दजालीअ में पंहिंजो। ईमान बचाइण वारा ईमान बचाइण वारा पंहिंजो सहनु सिंगारण वारा लख लख मुबारक तोखे मीलाद मल्हाइण वारा। सुभान अल्लाह। हिकड़ो नुक्तो बयान कयुम गौर कजा नात पढ़ी तोखे पंहिंजे तरफ़ मुतवज्जह कयम। हाणे प्यार जूं ॻाल्हियूं ॿुधंदो वञिजां क़ुरान करीम जी तिलावत ॿुधंदो वञिजां मुझे मुस्तफ़ा करीम जो ज़िक्र ॿुधंदो वञिजां ऐं पंहिंजे दिल खे मदीनो बनाईंदो वञिजां। छो त अॼु 12 जी रात छा जी रात अॼु 12 जी रात चो रहमत जी बरसात अचण वारी मुझे महबूब जी ज़ाता सवाली बनी अॼु सॼी कायनात। सुभान अल्लाह सुभान मुझा मुसलमान भा नुक्ते इश्तराक इम्तियाज समझाइण खां बाद में गाल कयम पे जेका अध में रहजी वई त अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात हर इंसान जे वजूद में फितरी तौर ते गम जो मादो भी रखियो आ खुशीअ जो मादो भी रखियो आ। गम ऐं खुशी रब जे ज़ात सभिनी जे वजूद में रखी आ। जियां अल्लाह दिल सभिनी खे ॾिनी आ इए मुझे करीम रब सभिनी इंसाननि जे वजूद में गम जो मादो भी रखियो आ खुशीअ जो मादो भी रखियो आ। लेकिन मुझा दोस्त अजीज गम जो ताल्लुक ऐं खुशीअ जो ताल्लुक निस्बत सां हूंदो आ दिल जे ॻाढ़ापे सां हूंदो आ। सुभान अल्लाह। खोले समझाया तोखे ओ गोठ पीर सरहंदी जे रहण वारा जोख्या बिरादरीअ जा भा ऐं उन जा आयल दोस्तो खोले तो समझाया शादी त शादी हूंदी आ घोट त घोट हूंदो आ यानी त हज़ार हूंदा आहिनि मगर हज़ार ॼाननि ॾे हिकु हिकु करे निहारींदो वञ के परे खां वेठा खिलंदा आहिनि के वेझड़ो थी खिलंदा आहिनि। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ के वधी करे घोट सां हथ मिलाईंदा आहिनि पर के अहिड़ा बि हूंदा आहिनि जेके घोट जे अॻियां ऐं पोयां पिया नचंदा आहिनि।
या गाल आहे या ना है जवाब दे। घोट त घोटा ज्ञानी त ज्ञानी हल ज्ञानी त हजार हल मगर हजारे नचण वारा नाहिन हजारे हथ खैण वारा नाहिन हजारे अज खुशी में मुझा दोस्त झूमण वारा नाहिन छाजे करे घोट भी आहे यन्य भी आहे जवाब मिलियो अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात खुशी जे मादे खे निस्बत सा गंढियो वा जंहिंजो घोट सा जेतिरो वेझो ताल्लुक हूंदो उन जे वजूद में खुशी भी एतरी घणी ज़ाहिर थींदी आ। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। सफ़ा सादी सिंधीअ में तो तोखे खोले समझाया दुखी गाल भी नथो कया या गाल जाई आहे या ना है या गाल जाई या न त पो समझी वञ त मुंहिंजा मुसलमान भा जॾहिं घोट जे हूंदे खुशियूं उहे कंदा आहिनि जन जो जेतिरो गहरो ताल्लुक हूंदो आ त चओ मुंहिंजो महबूब मदीने जो साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात जे ज़रे ज़रे जे लाइ इमामुल अंबिया बणिजी आयो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। उर्स में अरबियत छड़िया खोले खजाना के तरह उर्स में अरबियत छड़िया खोले खजाना के तरह मट न थींदा मीलाद सां ॿिया शादमाना के तरह। अल्लाहुम्मा सल्ली अला नबीना सल्ले अला मोहम्मद। 10 बजे मुखे स्टेज तो लहणो थो गाल खोले बुधाए छड़िया मिया अरशद नालो ताजो उनके भी बुधायो तो 8:30 खां 10 बजे छो तो मुखे गोठ मुजो 6-7 कलाक जो सफर आ मुखे परे पहुचणो आ। मुजा दोस्त अजीज सुबह जो उते रैली जा प्रोग्राम हन ए साईं सैयद खमण शाह जी मोहब्बत मिया अरशद साहब जे मोहब्बत जे करे हिस्सो टाइम जो सजो डी इंतजार करे तवा टायासी अने सिर्फ मुखे थोड़ो छडियो दिल चवे थी कुछ बुधाए वठा भले दरमियान में घड़ी खन जे ला नारन के बंद कयो त मां हिकड़े कलाक में कुछ न कुछ तो बुधाया हेडो पंध करे आयो हां तहां बे हेडो इश्क सा आया हो मोहब्बत सा बैठा हो एतरो तो बुधाया जो कम अज कम सुभाणे तुझे दिल में एतरो तो ख्याल थे ते यार सजण साईं जो फकीर आयो हो कुछ न कुछ बुधाए पो जरूर वयो हो। मुझा दोस्त अजीज गालियों मुर्स बरी विदा न गालियों कोन मरंदियूं हन इन करे मां चाहियो तो तुमा ताके कुछ बुधाए वठा हाने मां इंता मां स्पीड पांजी जरे तेज वर्दी त इंशाअल्लाह ताला पोरी बीहंद सुबमा अलैना इल्ल बलागुल मुबीन ते इन करे मां थोड़ो बुनियादी गालियों रुगी आस्ते आस्ते समझाइण तो चाहिया ता त मुझा मुसलमान भा खबर पवई ही कहजो वस ना है हे कहजो वस ना है मदीने जो मीर आयो सभनी दे आहे पर जो खुशी सब कहजो वस ना है छो त मुझा दोस्त खुशी उहो कंदो आहे जंहिंजो ताल्लुक मुझे मदीने जे ताजदार सा जेतिरो घणो गढियल होंदो जेतिरो घणो गढियल होंदो उन जे वजूद में एतरी घणी खुशी थींदी गम भी इए या मुझा दोस्त अजीज मयत वेचारो त हिकड़ो थींदो आ मयत त पियो होंदो आ हिकड़ा कचहरी पिया कंदा हन हिकड़ा ड्राड़ा पिया कंदा हन हिकड़ा सियासत जो गालियूं पिया कंदा हन हिकड़ा ओहे होंदा हन जंहिंजा नेण सुकंदा ई कोन्हन के उन्हनि जे अखिड़नि मां पानी बीहंदो ई कोन्हे को मयत त साॻियो आ मुंहिंजा दोस्त अज़ीज़ कांधी भी साॻिया हन मगर इहो फ़र्क़ु कहिड़ो आ फ़र्क़ु इहो आ जंहिंजो जेतिरो वञण वारे सां गहरो ताल्लुक आ उन जूं आखियूं एतिरियूं आलियूं थी रहियूं हन जंहिंजो जेतिरो अचण वारे सां गहरो ताल्लुक आ उन जी दिलि अॼु एतिरी ख़ुशि थी रही आ हे कंहिंजो वस नाहे मुंहिंजे रब जी मर्ज़ी आ छो त दिलनि जो मालिक केरु आ जवाब ॾे अल्लाह जी ज़ात आ इन करे जेका तोखे अंदर में खुशी आ उन खुशी के बरकरार रख अगर खुशी न थई त पंहिंजे पाण सां सवाल कर त महबूब जे आए जेकॾहिं खुशी नथो करी त बाक़ी कॾहिं कंदे पंहिंजे पाण सां सवाल कजा छो त ही अंदर जो मामलो आ अल्लाह फरमायो अल्लाह यअलम आयुन वमा तुख्फी सुदूर
मुझे बेनियाज रब फरमायो मां अल्लाह जी जात तुझे अखिन जे चुरपुर खे भी जान दो हां मां अल्लाह जी जात तुझे सीने जे मख्फी राजन खे भी जान दो हां मां अल्लाह जाना थो कंहिंजे दिल में केतिरो प्यारा कंहिंजे दिल में केतिरी सच्चाई आ कंहिंजे दिल में केतिरो खुलूस आ मां अल्लाह जाना थो छो त मां रब जी निगाह कंहिंजे दुनिया जे ठठ ठांगर ते कान हूंदी आ मां रब जी निगाह बाने जे नियत ऐं दिल जे मथां हूंदी आ सुभान अल्लाह अजीज़ाने मन मुझे करीम रब जा शुक्राना अदा कर मुझे अल्लाह ताला जे जात बाबरकात जे सोने महबूब जो सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा हिन दुनिया जे अंदर सैर सफरत केतराई रहा मुगालिबन बस सफर बस बयान करे सकदुम लेकिन मुझे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा हिन ज़मीन ते बस सैर उहे रहा जेके दुनिया जे अंदर पहचन खां त को न विसरिया पर गैरन खां भी कदे को न विसरदा मुझे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे जात जा सफर दुनिया ते केतरा मगर बिन सैरन जी गाल तो कया वरी जुमलो दोहराया तो मुस्तफा करीम जे बिन सैरन जी गाल तो कया सफर जीन सफर दुनिया जो तारीखुन में याद थींदा विसरदा मगर मुझे मुस्तफा जा बसैर कहड़ा बसैर हिकड़ो मुझे महबूब जो सैरो खालिक खां मखलूक दे आयो आ इन मुझे मुस्तफा जे सैर खे ईद मिलादुन नबी चयो वेंदो आ सुभान अल्लाह सुभान हिकड़ो मुझे मुस्तफा करीम जो सैर वरी तो चवा सैर महबूब जो सैर मुझा दोस्त खालिक खां मखलूक दे उन सैर खे जश्न ईद मिलादुन नबी सजो वेंदो आ ॿियो मुझे मुस्तफा करीम जो सैर मखलूक खां खालिक दे उन के मेरा जो नबी सजो वेंदो आ सुभान अल्लाह सुभान अल्लाह मुझा दोस्त अजीज अज सैरन के तुझे आलो बयान करण तो चाहा त मुझे करीम मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे जात बाबरकात जदे खालिक खां मखलूक दे आया मुझा दोस्त अजीज आया त खालिक खां मखलूक दे कदे आया की आया किथां खां आया इहो त तमाम लंबो ऐं वडो सफर आ मगर अजो की रात जे निस्बत सां मक्के जे सरजमीन का शुरू कयो अम्मा आमिना जे घर ते हली था पहुंचो अम्मा आमिना दे त खबर मुझा महबूब मुस्तफा जदे तुझे झोलड़ी में आया अम्मा तुझे अखिड़न छा ॾिठो गुलामन खे बुधा सुभान अल्लाह मदीने जा मीर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा गुलाम अम्मा आमिना सोहणिया का था पूछो अम्मा आमिना सोहणी फरमाईंदिया अम्मा आमिना सोहणी फरमाईंदिया खरज मिन्नी मुझी अम्मा सोहनी फरमाईंदिया मुझे वजूद पाक मां अल्लाह जे हुक्म सा नूर जो ज़ुहूर थियो वा नूर जो बाहर अचण थियो वा अम्मा जे दरबार में सवाल कयो ओ आमिना अम्मा जदे नूर ईंदो आ तदे त रोशनी थी दिया अम्मा बुधा नूर आयो त सही पर रोशनी केतरी हुई अम्मा आमिना पुछण वारे के जवाब आलम ख्याल में दई रही आ छो त मुंजा दोस्त अजीज उन टाइम ते ही जो लाइटियूं बल्बिंग को न हुई लेकिन आलम ख्याल में अम्मा जवाब दई रही आ त सजी दुनिया जो लाइटूं गड कंदे मैल
गगनन ताईं शो कंदियूं कोहन ताईं शो कंदियूं मगर नज़र उन्हनि खे ईंदियूं जेके कमरनि खां ॿाहिरि हूंदा अंदर कमरे वारे खे ख़बर ई कान पवंदी ॿाहिरि केतिरी रोशनी आ मुंहिंजी अम्मा आमिना फरमाईंदी आ जॾहिं मुंहिंजे पाक वजूद मां नूर ॿाहिरि आयो आ मां आमिना कमरे में वेही शाम जे महलनि जो दीदार कयो आ सुभान अल्लाह सुभान अल्लाह अम्मा छा फरमायो जॾहिं मुंहिंजे वजूद मां ॿाहिरि मुंहिंजो महबूब जो नूर आयो आ मां पंहिंजे कमरे में अंदर हां अंदर कमरे में वेठे शाम जूं माड़ियूं ॾिसी रही शाम जूं माड़ियूं किथों जूं माड़ियूं शाम जा महल ॾिसी रही आ कंहिंजे आए चो मदीने जे ताजदार जे आए त पोइ मूंखे कॾ चवरा अॼु ख़ुशीअ जी रात आ तूं बि झूम मां बि झूमा मलाइक बि झूमन सभई गॾिजी झूमी झूमी चओ आयो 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 सरकार सुभान अल्लाह सुभान अल्लाह आयो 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 सरकार आ बाहु जो लगी पई बहार आ जाओ आयो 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 सरकार आ बाहु जो लगी पई बहार आ दिल चवे थी झूमी चवा मत लख भेरा मरहबा चवा ओ मत लख भेरा मरहबा चवा सरकार जी आमद मरहबा दिलदार जी आमद मरहबा पुटला हथ खणंदो ही ख़बर न आहे छा करे आकाला हथ नथो खणी सरकार जी आमद दिलदार जी आमद छा बिथी पे मीलाद करण न छॾींदासीं चओ इंशाअल्लाह ताला या रसूल अल्लाह चवण न छॾींदासीं छा बिथी पे मीलाद करण न छॾींदासीं या रसूल अल्लाह चवण न छॾींदासीं छो त दुश्मन जे लाइ तलवार आ दुश्मन जे लाइ तलवार आ बाहु जो लगी पई बहार आ दिल चवे थी झूमी चवा मत लख भेरा मरहबा चवा ओ मत लख भेरा मरहबा चवा सरकार जी आमद मरहबा दिलदार जी आमद मरहबा दीवानन जो आहे सदाई नारो सदा मरहबा सरकार जी आमद मरहबा दीवानन जो आहे इहो ई नारो सदा मरहबा सरकार जी आमद मरहबा खुशी अजो सारो संसारो आ खुशी अजो सारो संसारो आ बाहु जो लगी पई बहार आ बाहु जो लगी पई बहार आ दिल चवे थी झूमी चवा मत लख भेरा मरहबा चवा ओ मत लख भेरा मरहबा चवा सरकार जी आमद मरहबा दिलदार जी आमद मरहबा आका जी आमद मरहबा दाता जी आमद मरहबा अहिड़ो रहे पर आह मिलियो खुश छो
नथियो जान ऐं दिल सां असां था जश्न मिलाद कयो अहिड़ो रहबर मौला ॾिनो खुश छो न थियो जान ऐं दिल सां असां था जश्न ऐं ईदूं कयो हर आशिक निर्वारो आ हर आशिक निर्वारो आ केॾी लॻी पई बहार आ दिल चवे थी झूमी चवा मत लख भेरा मरहबा चवा ओ मत लख भेरा मरहबा चवा सरकार जी आमद दिलदार जी आमद मरहबा आका जी आमद मरहबा दादा जी आमद मरहबा सुभान अल्लाह सुभान अल्लाह सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी उलमाए अहले सुन्नत जश्न ईद मिलादुन नबी अम्मा साईं जे खिदमत में अर्ज कयो सी अम्मा महबूब आयो आ जह दुनिया के रंग लायो आ अम्मा एतरो त बुधा मुझे महबूब जे आमद ते छा छा थी रहियो आ मुझी अम्मा साइण फरमाईंदी आ जीअं मुझो महबूब जीअं इमामुल अंबिया मां आमिना जे वजूद मां बागर नूर जे सूरत में ईंदो आ तीअं पंहिंजी पेशानी ज़मीन ते रखी रब्बुल आलमीन जे दरबार में सजदो कंदो आ छा कंदो आ मुसलमान वरी ॻाल्हि छा कंदो आ मदीने जो ताजदार सजदो कंदो आ सजदे में छा चवंदो आ मौला मुझे गुनहगार उम्मत जी पारत हुजई सजदे जे अंदर मुझो करीम आका सल्लल्लाहु अलैहि वसल्लम गुनहगार उम्मत के याद करे कायनात के मैसेज दींदो आ ओ दुनिया वारो मुझे न ज़ाहिरी विलादत ते रुगी निगाह न रखजो हिन मुझे विलादत ते खुशी कजो छो त अचण सा गुनहगारन के बख्शिरायो वा मां मुस्तफा जी हकीकत छाहे उन ते बहस न कजो बस एतरो चइजो त मुस्तफा छाहे मुस्तफा जो खुदा जाने बियो कोई नथो जाने सुभान अल्लाह ताजदारे मदीना सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जा गुलामो जरा गौर कयो अल्लाह खालिका दुनिया जो अल्लाह मालिका दुनिया जो मुझे रब के खबर आ केड़ा इंसान पैदा थींदा मुझे अल्लाह के खबर आ उनन जो दिलियूं केड़ी हुंदियूं मुझे अल्लाह के खबर आ उनन जो अकीदो केड़ो हुंदो मुझे अल्लाह के खबर आ उनन जो सोचूं केड़ी हुंदियूं मुझे अल्लाह के खबर आ जरा अल्लाह जे हिकमतुन दे त निहार जरा अल्लाह जे हिकमतुन दे त गौर कर मुझे सुने करीम रब मुझे सुने करीम रब मुझे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे विलादत का अग में ऐलान नबुवत का अग में जमीन ते जेके अल्लाह नबी बनायो उन जो नालो चाहे चो त हजरत ईसा अलैहिस्सलाम जवाब दे हाने तू ज़हन हाज़िर कर जवाब दी न दी तुझी मर्जी मां पांजे स्पीड जो कांटो छिके तो हला मोजा दोस्त अजीज पांजे हिन मेमोरी के तैयार रख जा जिए कंप्यूटर के तैयार रखियो विंदो आ जिए कैमरा के फिट कयो विंदो आ ये पांजे दिमाग जे मेमोरी के तैयार कजा हे मुन्नो कलाक अध कलाक बिना वक्फे जे गालाइंदो हलंदुम मुसलमान गौर कजा अल्लाह ताला जे जात बाबरकात मुझे करीम आका सल्लल्लाहु अलैहि व
आलिही वसल्लम जे ज़ात जे विलादत खां पहिरे पंहिंजे सुहिणे नबी ईसा अलैहिस्सलाम खे पैदा करे अल्लाह ताला पंहिंजे हिकमत जो मुज़ाहिरो ज़मीन ते रहंदड़नि खे करे ॾेखारियो आहे। कीअं करे ॾेखारियो आहे? मुंहिंजे रब खे ख़बर आहे, मुंहिंजे रब खे ख़बर आहे जॾहिं मुंहिंजो महबूब इमामुल अंबिया ज़मीन ते जलवे अफरोज़ थींदो, ज़मीन ते पहुचण सां पंहिंजी पेशानी ज़मीन ते रखंदो, उम्मत जे लाइ दुआ घुरंदो, सजदो कंदो। दुनिया जा माण्हू सवाल कंदा, दुनिया जा माण्हू पुछंदा आमिना नंढड़े ॿार सजदो कीअं कयो? आशिकनि खां दुनिया पुछंदी मासूम ॿार सजदो कीअं कयो? मां अल्लाह जी ज़ात, मां अल्लाह जी ज़ात पंहिंजे महबूब जे आमद खां अॻु में ईसा अलैहिस्सलाम खे पैदा करे, उहो बि बिना पीउ जे पैदा करे ईसा अलैहिस्सलाम जे अमड़ जे मथा सॼे दुनिया जूं पाड़े जूं तुहमतूं लॻराए सभिनी जो तवजह कराए। मां अल्लाह जी ज़ात, मां अल्लाह जी ज़ात सुहिणी पंहिंजे मरियम खे पाण हुकुम कंदुसि, ओ मुंहिंजे नबीअ जी अम्मा, मां तुंहिंजे मथां लॻियल तुहमतुनि खे बि ॾिसी रहियो आहियां, मां तुंहिंजे पाकीज़गीअ खे बि ॾिसी रहियो आहियां, मां तुंहिंजे प्यार खे बि ॾिसी रहियो आहियां, तुंहिंजे सहब ऐं सब्र खे बि ॾिसी रहियो आहियां। लेकिन मरियम फिक्र न कर, हे मां अल्लाह जूं हिकमतूं हन, तूं इन बचड़े खे खणी वापसि ॻोठ हल, जंहिंजे करे घरड़ो छॾे आई। ओ मुंहिंजा मौला, ओ मुंहिंजा मौला, दुनिया वारा छा चवंदा, दुनिया वारा मिट माइट छा चवंदा? मुंहिंजो रब्बुल आलमीन, मुंहिंजो रब्बुल आलमीन बीबी मरियम खे हुकुम कंदो आहे, ओ मरियम, ओ मुंहिंजे ईसा जी मां, इन में तुंहिंजे तोखे फिक्र करण जी ज़रूरत न आहे। तूं बचड़े खे खणी ॻोठ हल, जॾहिं दुनिया वारा गॾु थियनि तोखां सवाल कनि हे किथां आंदो अथई, तूं हिकिड़ो ई जवाबु ॾिजां, ओ मूंखां पुछण वारो जेको आयो आहे उन खां पुछो त केरु आहे ऐं किथां आयो आहे। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। तवज्जह कजा, अहम नुक्ता ॿुधाईंदो हलंदुमि, टाइम महदूद आहे मुंहिंजा दोस्त अज़ीज़। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात जे हिकमतुनि ॾे निहार बीबी मरियम नबी या नबीअ जी मां जवाब ॾे, जवाब दे, जल्दी जवाब दे। बीबी मरियम नबी न है, औरत नबी कान थींदी आ, जो औरत बलियाणी थींदी आ, अल्लाह जी ने कबानी थींदी आ। बीबी मरियम मुंहिंजा दोस्त नबी न है, लेकिन मूंखे जवाब दे उनखे रब कीअं थो ॿुधाए, छो त अल्लाह उन जे मथां वही जो नुज़ूल थो फरमाए, या अल्लाह ताला उन जे मथां इल्हाम थो फरमाए, या अल्लाह ताला उन जे दिलनि में इहे ख़याल थो विझे त मरियम हीअं बि कर, मरियम हीअं बि कर, मरियम हीअं बि कर। जेको बीबी मरियम जे दिल में ख़याल विझी सघे थो, ॿुधा उहो इमामुल अंबिया जे अमड़ जे दिल में ख़याल विझंदो या कोन विझंदो? सुभान अल्लाह। मुसलमान गौर कर, जेॾी महिल बीबी मरियम सुहिणी पंहिंजे बचड़े खे खणी ॻोठ में आई आहे, ॻोठ जा माण्हू गॾु थी विया, तुहमतूं लॻाइण लॻा, ताना ॾियण लॻा, मेहणा ॾियण लॻा, पंहिंजा बि ॾियण लॻा, परावा भी ॾियण लॻा, दुश्मन सभई बणिजी विया। बीबी मरियम ख़ामोश आहे, जॾहिं ॾिठई सभई गॾु थी विया। छा ते तव्हांजो दिमाग़ ख़राब थियो आहे? तूं नेकोकार औरत, हे छा कयो अथई? बीबी मरियम निहारे चवंदी आहे, मूंखां छो था पुछो, इन खां पुछो त केरु आहे, किथां आयो आहे, केरु आहे, किथां आयो आहे? सभई खिली चवनि था चरी थी वई आहे। छा नंढड़ो ॿार बि, छा नंढड़ो ॿार बि कॾहिं ॼमण सां ॻाल्हाईंदो आहे? बीबी मरियम चवंदी आहे, राज़ जी तव्हांखे ख़बर कान्हे, अॻु में त वाक़ई कंहिं कोन ॻाल्हायो आहे, पर हे ॻाल्हाए तव्हांखे ॿुधाईंदो त मां केरु आहियां ऐं किथां आयो आहियां। सुभान अल्लाह। अज़ीज़ाने मन, अज़ीज़ाने मन, ॻाल्हियुनि खे कंपेयर कंदो अचिजा, ॻाल्हियुनि खे आॾो रखंदो अचिजा। मुंहिंजे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात अमड़ जे वजूद मां निकिरण सां सजदो करे उम्मत लाइ दुआ घुरी करे काइनात खे ॿुधायो त मां मुस्तफ़ा अमड़ जे पेट मां निकिरण सां बि उम्मत खे ॼाणा थो त गुनाहगार आहिनि। मां मुस्तफ़ा अमड़
जे पेट मां निकरण सां ॼाणा थो त मुंहिंजा उम्मती गुनाहगार हन ऐं मां मुस्तफ़ा शफ़ादार मुझे करीम मुस्तफ़ा के खबर आ मां अमर जे पेट मां निकरण सां शफ़ादार नबी बणजी आयो हां छो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ अॻिते तवीर नथो वञा पोइते मोटा कीअं ख़बर पवंदी आहे अल्लाह ताला पंहिंजे कुदरत जो निज़ाम कीअं हलाईंदो आहे बीबी मरियम चयो पुछो हिन बचड़े खां नंढड़ो बचड़ो पिंजोड़नि में सुतो पियो आहे महीननि जो हुजे या ॾींहंनि जो हुजे पहरनि जो हुजे या कलाकनि जो हुजे मासूम बचड़ो आहे ॻोठ वारा मज़ाक कंदे पुछनि था छोकिरा ॿुधाए तूं केरु आहे छा चयो ॻोठ वारनि छोकिरा छा चयो छोकिरा केरु आहीं तूं हुननि खे कहिड़ी ख़बर जेको ॾिसण में छोकिरो आहे हक़ीक़त में रब जो नबी बणजी आयो आहे सुभान अल्लाह उन्हनि चयो त छोकिरा ॿुधाए त तूं केरु उन मासूम मुंहिंजा दोस्त रलनि में वेढ़ियल पिंजोड़नि में वेढ़ियल उन मासूम जवाब कहिड़ो ॾिनो अल्लाह जे क़ुरान खे खोले ॾिस सोणे मरियम जे बचड़े हज़रत ईसा मासूम जे सूरत में जवाब ॾिनो इन्नी अब्दुल्लाह सुभान अल्लाह ओ मुखे छोकरो चवण वारो ओ मुखे ॿार समझण वारो गौर सां ॿुधो मां अल्लाह जो बांधड़ो आयो हां इन्नी अब्दुल्लाह अल्लाह जो बानड़ो आयो हां रुगी आयो नया आतानियल किताब इहो बि ॿुधायां वथो त मां अल्लाह जे तरफ़ खां किताब वारो बणजी आयो हां वजअलनी नबिया इहो बि ॿुधायां वथो आयो बि अल्लाह जो बानो थी हां किताब भी वठी आयो हां ऐं तव्हांजो अॻुवाण नबी भी बणजी आयो हां सुभान अल्लाह कहे ॻाल्हायो जवाब ॾे कहे ॻाल्हायो जो जेके रब बिना पीउ जे पैदा फरमायो उन ईसा अलैहिस्सलाम पिंजोड़नि में ॻाल्हाए काइनात खे ॿुधायो छो ॿुधायो हाणे जवाब ॾे जेॾी महिल ईसा अलैहिस्सलाम सां सवाल जवाब ॻोठ वारनि कया ॿुधाए त ॻोठ वारनि खां सवाइ ॿियो ते केरु हो जो केरु ई कोन हो जवाब ॾे चो त केरी को न हो जॾहिं केरी को न हो त उन ॻाल्हि खे उन सवालनि ऐं जवाबनि खे अल्लाह ताला जे ज़ात खे क़ुरान करीम जे अंदरि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ क़ुरान करीम जे अंदरि मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मौज़ू बनाइण जी कहिड़ी ज़रूरत हुई जवाब ॾे मुंहिंजो अल्लाह फरमाईंदो आहे ओ मुंहिंजा बाना इहो ई त ॿुधाइण थो चाहियां इहो ई त ॾेखारण थो चाहियां त जेकॾहिं मुंहिंजो सुहिणो ईसा जेको ॼमण सां ऐलान करे मां किताब वारो भी आहियां मां नबी भी बणजी आयो हां ओहो ईसा जेको मुझे मुस्तफ़ा जे ग़ुलामी लाइ दुआऊं घुरे उहो ॼमण सां ॿुधाए जेको मूसा जेको ईसा जो भी आका है उहो ॼमण सां सजदा करे त कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे सुभान अल्लाह जरा मुसलमान गौर कर मुझे सोहने नबी पाक अलैहिस्सलातु वस्सलाम जा परवाना मुझे आका करीम अलैहिस्सलातु वस्सलाम जा दीवाना जरा गौर त कर हजरत ईसा अलैहिस्सलाम जमण सां ॻाल्हायो हिकमतूं मुझे करीम रब जो खुदा कायनात खे ॿुधायो ओ कायनात वारो मुझे मुस्तफ़ा जूं ॻाल्हियूं ॿुधी परेशान न थीजो मां अल्लाह नबियनि खे जमण सां ॻाल्हाईंदो हां ओ मुझे मुस्तफ़ा करीम जे लाइ अक़ीदो रखण वारा त हुज़ूर खे 40 सालनि खां पोइ नुबुवत जी ख़बर पई आहे रब फरमाइंदो चाहे मुझे सुने नबी चाहे मुझे सुने नबी मां अल्लाह जानो दुआ घुरी ओ मुझा सोना रब करीम ओ मुझा सोना रब करीम अम्मड़ जी तुहमत लाहण जी ताकत ॾिनई ओ मुझा सोना रब करीम नठड़े लागू ॻाल्हाइण जी ताकत ॾिनई ओ मुझा सोना रब
करीम मोलन के जिंदा करण जी ताकत ॾिनई ओ मुंहिंजा सुहिणा रब करीम मिट्टीअ मां पखी ठाहे उॾारण जी ताकत ॾिनई ओ मुंहिंजा सुहिणा रब करीम अमड़ जे पेटा नाबीन ईंदो हो हथड़ो विझी घुमाईंदो हो नूर वारो थी वेंदो हो ओ मुंहिंजा सुहिणा रब करीम कोढ़ जो मरीज़ ईंदो हो हथड़ो लाईंदो हो त चङो भलो थी वेंदो हो ओ मुंहिंजा मौला इहो सभु कुझु तो ॾिनो पंहिंजी रज़ा सां मौला हिकिड़ी त दुआ मुंहिंजी बि क़बूल कर रब चवंदो ओ मुंहिंजा ईसा कहिड़ी तुंहिंजी दुआ है हज़रत ईसा दुआ घुरंदो आहे मौला ओ मुंहिंजा मौला सभु कुझु ॾिनई पंहिंजे मर्ज़ीअ सां मुंहिंजे मर्ज़ीअ सां मूंखे पंहिंजे आख़िरी नबी इमामुल अंबिया जो उम्मती बनाए छॾजां सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी चो ओ लगी तुझी तार आ जंहिंखे सुभान अल्लाह दुनिया में उहे दीवाना लगी तुझी तार आ जंहिंखे दुनिया में उहे दीवाना असहाबी पहिरियों नंबर असहाबी पहिरियों नंबर मुझे दिल बर जा थई दीवाना लगी तुझी तार आ जंहिंखे यूसुफ लए यार हुई हिकिड़ी ज़ुलेखा दीवानी यूसुफ लए यार हुई हिकिड़ी ज़ुलेखा दीवानी है मुल्क सजो महबूबला मुल्क सजो महबूबला ॾिसो मलाइक भी मस्ताना लगी तुझी तार आ जंहिंखे दुनिया में उहे दीवाना लगी तुझी तार आ जंहिंखे मुझे सोहणे करीम रब मुझे मिठड़े करीम रब मुझे खालिक रब मुझे मालिक रब मुझे बेनियाज रब कायनात जे परवरदिगार रब ओ मुसलमान तोखे करे ॾेखारियो त जंहिं नबीअ खे ॼमण सां ॻाल्हाईंदो हा जंहिं नबीअ खे ॼमण सां नुबुवत जो ऐलान कराईंदो हा जंहिं नबीअ खे ॼमण सां किताब वारो पढ़ाए उनखे इत्तला ॾींदो हा उन दुआ घुराए उनके पंहिंजे महबूब जो उम्मती बनाईंदो हा मुझे बेनियाज़ रब मुझे करीम रब तो अकुल वारे के हुक्म कयो ओ अकुल वारा हाणे जवाब ॾे जंहिंजे लाइ सुहिणा नबी उम्मती हुजण जे लाइ दुआऊं घुरंदा वञनि उन मुंहिंजे मुस्तफ़ा जो मट थियो आहे नकी थींदो सुभान अल्लाह सुभान अल्लाह हिकड़े आशिकत ए उर्दू में शेर चई हद करे छड़ी चवे तो ला हद ने चवे तो ला हद ने क्या अजब हद कर दी ला हद ने क्या अजब हद कर दी खुद तो रहा पर्दे में सामने तस्वीर मोहम्मद कर दी ला हद ने क्या अजब हद कर दी खुद तो रहा पर्दे में सामने तस्वीर मोहम्मद कर दी बेमिसल रब ने बेमिसल महबूब बना दिया बेमिसल रब ने बेमिसल महबूब बना दिया अरे वहाँ जिस्म नहीं है तो यहाँ साया भी नहीं है मुझे बेनियाज रब जा बाना मुझे अल्लाह जी जात बाबरकात मुझे करीम रब जी जात बाबरकात कायनात खे बुधायो आ बुधो तमा तो खे तो बुधाया अंबिया जा वाक्या कदे कदे बुधाईंदो हला नबी जो वाक्यो बुधाए मुझे मुस्तफा जो वाक्यो इन ला तो बुधाया तात तो के दिल में एहसास थे तात तुझे खुशी में इजाफो थे तात तुझे ईमान के तकवीयत मिले त मुझे करीम रब हे जेको सुणो सिलसिलो नसीब कयवा एहो अल्लाह जे रज़ा वारो बिया त मुस्तफा जे रज़ा वारो बिया सुभान अल्लाह याद रखी छड़जा अल्लाह ताला जी हिकमत का सवा अल्लाह ताला जी हिकमत का सवा कुछ भी कोन थींदो आ कुरान पढ़ंदो हला हर दलील अल्लाह जे कुरान मा दियण जो पाबंद हा सजण साईं जो गुलाम हा अल्लाह जे वली जे दरड़े जो पुतड़ो हा अल्लाह जे वली जे दर जो नौकर हा पीरन जे पीर मुहियद्दीन मीर दिल पर दस्तगीर जो गुलाम हा हर गाल रब जे कुरान मा बयान करण जे ला तैयार हा अल्लाह फरमायो रब्बना
खलक़त हाज़ा बातिला, मुझे अल्लाह जे ज़ात फरमायो काई बि अहिड़ी शइ न है जेका मां अल्लाह दुनिया में अजाई पैदा कई हुजे। अल्लाह ताला फरमाइंदो आहे हर शइ में मां अल्लाह जूं हिकमतूं मौजूद हन। आस्ते आस्ते हिकड़ी ॻाल्हि पुछई, ओ ॻोठ पीर सरहंदी वारा, प्यार प्यार में मूंखे जवाब ॾिजां। अल्लाह जो सुहिणो नबी केर चो? अल्लाह जो सुहिणो नबी नालो छाहे? इब्राहिम, लक़ब छाहे? खलीलुल्लाह। इब्राहिम खलीलुल्लाह के जॾहिं निमरूद बाहि में उछलरायो आहे, कहे ॻाल्हि ॻाल्हि कहे निमरूद केरा वक्त जो बादशाह हुआ, बाहि में कंहिंखे उछलरायो थे जो अल्लाह जे खलील के जवाब दे। तफसील घणो आहे, तफसील में नथो वञा, शॉर्टकट कंदो तो हला मुंहिंजा दोस्त। वरी जिंदगी में मुलाकात या नसीब आहे। अल्लाह जे सुणे नबी इब्राहिम खलीलुल्लाह के निमरूद बाहि में उछलरायो आहे। उहा बाहि जेका 40 ॾींहनि खां मरी रही आहे, अल्लाह ताला जे ज़ात बाबरकात ॾिसी रहियो आहे या कोन ॾिसी रहियो आहे? जवाब दे, जवाब दे। खबर थई सच छा है? खबर थई सच छा है? जेडी मल इब्राहिम अलैहिस्सलाम के निमरूद जे हुक्म सां बाहि में उछलायो वयो, अञा रस्ते में जिब्राइल ईंदो आ। ओ सोना इब्राहिम बाहि जे आड़ाह में वञी रहियो आ, को रब ॾे हुक्म हुजई त ॿुधा, अल्लाह जे दरबार में अर्ज़ करणो थई त ॿुधा। सोने इब्राहिम निहारे चयो भजी परे थी, मुंहिंजे यार जो मामलो आ, तुंहिंजो छा वञे? सुभान अल्लाह। मुझे यार जो मामलो आ, तुझो छा वञे? भजी परे थी। जिब्राइल हटी वयो, मीकाइल आयो। ओ सुणा इब्राहिम, बाहि जो आड़ा हाणे वेझो थी वयो वा। जेकॾहिं अॼु तूं मुझे रब जे दरबार में दुआ घुरी, अल्लाह मूंखे हुक्म ॾे मां मीहन खे वसायां, हिकड़े सेकंड में बाहि खे विसाए छॾियां। सोने इब्राहिम निहारे चयो, ओ मीकाइल तूं केर थींदो आ? हट परे, यार जो यार सां मामिलो आ। सुभान अल्लाह। अजीजा ने मन इज़राइल आयो, सुना इब्राहिम बस रुकी तू हथड़ा खड़ो, अल्लाह मूंखे हुक्म ॾींदो मां निमरूद जो साह कब्ज़ करे वठंदुस। न होगा बांस न बजेगी बांसुरी, केर तुझो हुक्म ॾींदो तू बाहि खां बची वेंदे। सोने इब्राहिम निहार जो इज़राइल इहे दिलासा कंहिं ॿियनि खे ॾे, जंहिंजो रब ते यकीन हूंदो आ, उनखे कंहिंजे मदद जी दरकार ई कान हूंदी आ। भजी परे थी इते बिहारे मां फौरन तोखे वठी हला। मेराज वारी रात जे मथा, कहिड़ी रात जे मथा? मेराज वारी रात जे मथा। जॾहिं जिब्राइल बीही रहियो, मुझे मुस्तफा करीम निहारे चयो, जिब्राइल जी मुझा आका याद कर, मुझा महबूब छा मुझे ॾाॾे खे चयो हुई, मुझे ॾाॾे खे चयो हुई त अॼु जेकॾहिं रब में को कम थई त ॿुधाए त यूं करे अचा। मुझे मुस्तफ़ा फरमायो, मां मुस्तफ़ा पंहिंजे ॾाॾे जो इहो तुंहिंजो नंढड़ो थोरो बि रखणु नथो चाहियां। अॼु मां मुस्तफ़ा तो पुछई, जेकॾहिं रब में को कम थई त ॿुधाए त मां मुस्तफ़ा कराए आणे ॾियई। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। अजीजा ने मन, लेकिन मां पंहिंजे मक़सद ते मोटी अचां मौज़ूअ खे। मुंहिंजा दोस्त यू टर्न ॾियनि नथो चाहियां। इब्राहिम अलैहिस्सलाम कंहिंजी परवाह कान कई। इब्राहिम अलैहिस्सलाम खे आड़ाह में उछलायो वयो, लेकिन मुंहिंजा दोस्त अजीज मूंखे दिल खोले जवाब ॾे। जॾहिं अल्लाह जो सुहिणो नबी आड़ाह में उछलायो वयो, आड़ाह जे अंदर पहुतो, ॿुधाए त उहा बाहि विसामी वई या कान विसामी वई? जवाब दे। छा थियो? स्टेज वारा बि चवंदा त विसामी वई, कान विसामी वई। कंहिं चयो तव्हांखे विसामी वई? ओ मुसलमान, ओ सुन्नी, तू जन्नत जी है मुन्नी, पर थोरो पाण खे जाग। निंड में जिंदगी न गुजार, निंड में जिंदगी न गुजार। निंड जूं ॻाल्हियूं, ख्वाब वारियूं ॻाल्हियूं जागंदे न कंदो कर। कंहिं तोखे चयो त इब्राहिम अलैहिस्सलाम जी बाहि विसामी वई। क़ुरान करीम खोले ॾिस, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात बाहि खे हुक्म ॾिनो, कुलना या नारु कूनी
बरदऊं व सलामन अला इब्राहीम। मुझे करीम रब बाह के हुक्म दिनो ओ बाह खबरदार थी जा इहे जेके आड़ा हथी उछलाई पई उछला जेके भड़का थी दी पई रे पर खबरदार थी जा मुझो खलील तो में अची रहो आ तुझे जंहिं हिस्से में मुझो खलील कदम रखे ओहो सजो टुकरो सलामती वारी बणजी वञ जा। तवज्जह कर मुसलमान बाहिजा उल्ला मरी रहा हन दुश्मन काठ विझी रहा हन सभिनी महसूस कयो इब्राहिम अलैहिस्सलाम जली खाक थी वयो। मां तो खां हिकड़ो सवाल तो कजा नाराज न थी जा मुसलमान जेको मुझो अल्लाह जेको मुझो अल्लाह जेको मुझो खालिक जेको मुझो मालिक बरंदड़ बाहि खे सुणे खलील जिला सलामती वारो बनाए सके थो बुधाए तो ओहो मुझो रब बाहि खे विसाए सके थो या नथो विसाए सके। जवाब दे चौ विसाए सके थो लेकिन मुझे अल्लाह जे हिकमत दे निहार मुझे रब जे कुदरत दे निहार मुझे अल्लाह बाहि विसराई कान हुई छो कान विसराई राज़ कहिड़ो हुयो। बयान कया गला गला बयान कया चो अचो वेही कयूं गॾिजी सचे सरदार जूं ॻाल्हियूं अचो वेही कयूं गॾिजी सचे सरदार जूं ॻाल्हियूं जुड़ी दुनिया जंहिंजे सदके जुड़ी दुनिया जंहिंजे सदके उन मन ठार जूं ॻाल्हियूं अचो वेही कयूं गॾिजी सचे सरदार जूं ॻाल्हियूं न दुनिया हुई न आदम हो न किसी जो चंद्र तारा न दुनिया हुई न आदम हो न किसी जो चंद्र तारा हुयो हिक मुस्तफा मदनी हुयो हिक मुस्तफा मदनी उन मन ठार जूं ॻाल्हियूं अचो वेही कयूं गॾिजी सचे सरदार जूं ॻाल्हियूं हुस्न यूसुफ मथां हिकिड़ी अदा शेदा ज़ुलेखा थी हुस्न यूसुफ मथा हिकिड़ी अदा शेदा ज़ुलेखा थी किरोड़े थिया जंहिंजा आशिक किरोड़े थिया जंहिंजा आशिक यतीमन यार जूं ॻाल्हियूं अचो वेही कयूं गॾिजी मदीने जे यार जूं ॻाल्हियूं। सुभान अल्लाह अजीजा ने मन तुझे ज़हन के मोजा दोस्त अजीज तरो ताज़ा करण जे लाइ हे सॼो जान जो ज़ोर लगाए रहियो हां इश्क जी रांद खेॾी रहियो हां इश्क जो पतो छिलाए रहियो हां इन जे लाइ त इन इश्क जे रांद में इन इश्क जे पते में तूं बि चंबड़ी पो जिस्म तुंहिंजो हिते ॻोठ पीर सरहंदीअ में हुजे दिलि तुंहिंजी मदीने में हुजे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह जान जो ज़ोर इन लाइ लाए रहियो हां हे इश्क जूं ॻाल्हियूं इन ला करे रहियो हां चओ त मुझे करीम रब खे ताकत आहे बि हुई बि रहंदी बि अगर मुझो खुदा चाहे हां त बिना देर जे सोने इब्राहिम जे बाहि खे विसराए छॾे हां लेकिन अल्लाह इएं कोन कयो छो न कयो चो पंहिंजे यार जे लाइ न कयो। सुभान अल्लाह मुझे मौला इएं कोन कयो छो कोन कयो चो त पंहिंजे यार लाइ न कयो तुंहिंजे दिल में ख़्याल ईंदो सोनो इब्राहिम त मुझे मदीने वारे मीर जो ॾाॾो आहे मुझे आका फरमाईंदो आहे त मां मुस्तफ़ा जो ॾाॾो आहे मां मुस्तफ़ा जे लाइ दुआऊं घुरण वारो आहे। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ गौर कर अल्लाह ताला जी हिकमत कहिड़ी आहे होॾा इब्राहिम खलीलुल्लाह बरंदड़ बाहि में उछलायो वयो आ सोनो इब्राहिम बाहि जे अंदर आ बाहि के अंदर थधो कयो वयो आ बाहि बाहर विसामी नाहे हली रही आ छाजे करे जॾहिं मदीने जे ताजदार इब्राहिम अलैहिस्सलाम जा कदम बाहि में अंदर लगा पो बि बाहि विसामे न थी रुकी थधी अंदर जो अंदर थी आ पर
मदीने जे ताजदार जॾहिं मके जे सरज़मीन ते कदम रखिया हिय 40 ॾींहनि जी मरियल बाहिया ईरान में 1000 साल खां आतश कुजा परदड़ा बाहि जा पूजारी उन जी पूजा कंदा हन महीने खान साल खान 2 सालन खान 1000 साल खां उहो बाहि जो आड़ा ईरान में बरंदो आ दुनिया जा पूजारी बाहि जा पूजारी उन जी पूजा कंदा हन जॾहिं पाक फुटिया नकी ॾींहुं आ नकी रात आ जॾहिं पाक फुटिया मुझे महबूब मुस्तफा मके जे सरजमीन ते कदम रखियो आ मुझे रब जे ज़ात ईरान में 1000 साल बरंदड़ बाहि जे आतश कुजा खे विसाए छॾियो आ सुभान अल्लाह सुभान अल्लाह कायनात के मुझे करीम रब कायनात के मुझे करीम रब कायनात के मुझे करीम रब खुसूसन पंहिंजे महबूब जे आशिकन के मुझे करीम रब ॿुधायो आ ओ दुनिया वारो इब्राहिम भी मुझो नबी आ काबे जो बनाईंदड़ काबे जो बनाईंदड़ ओहो आ पर बचाईंदड़ मुझो मुस्तफा है मुझे काबे के बनाईंदड़ इब्राहिम खलीलुल्लाह आ पर इबादत जे लायक बनाइण वारो मुझो महबूब मुहम्मद रसूलुल्लाह आ मक्के जे सरजमीन ते कदम रखंदो आ 1000 साल जे बरंदड़ बाहि उहा बि बाहि जे पूजारनि जी बाहि उते मुझो रब विसाए कायनात खे न्यापो ॾींदो आ कायनात वारो 12 रबीउल अव्वल ते मुझे मुस्तफा कदम मक्के में रखियो उन वक्त दुनिया सजी में ईरान में वडो बाहि जो आतश कुदा बरी रहियो महबूब जे अचण सां मां अल्लाह उन बाहि खे विसाए छॾियो आ इन जे लाइ त दुनिया खे ख़बर पवे जेको मुझे मुस्तफा जे आमद जी खुशी कंदो मां रब उन ता बाहि खे हराम करे छॾींदुसि सुभान अल्लाह दिल खोले चो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह टाइम वायदे मुताबिक मुझो पूरो थी चुको लेकिन वायदो बिन ॻाल्हियुनि जो कयो हो हिकिड़ो सैर पंहिंजे महबूब जो पूरो ई कोन बयान कयो ॿियो किथों कयां मुझे महबूब मुस्तफा जा दीवाना थोड़ो जरूर बयान कयां थो इंशाअल्लाह ताला मां अर्ज कयो त मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे अचण सां अल्लाह ताला सजी कायनात के खुश कयो या न कयो जवाब दे सच बुधाई 1400 साल गुजरी वया हन अज भी वडे वडे इल्म वारा मिंबरे रसूल ते वेही दाहड़ू करे चवन था त महबूब के 40 सालन का बाद में खबर पई त मां नबी हां सिंपल ऐं सादड़ो मुंहिंजा दोस्त मूंखे रुॻी हिकिड़े सवाल जो जवाब ॾे जेॾी महिल न दाई हलीमा सगोरी ॾाचड़ीअ ते कमज़ोर ॾाचड़ीअ ते मुंहिंजे मुस्तफ़ा के आई हुई खणण आई त ही मके मां ॿार वठण उनखे कहिड़ी ख़बर त ॿार न पर यतीमन जो यार थो मिले जेॾी महिल न मुंहिंजो करीम आका दाई हलीमा खणी ॾाचीअ ते वेठी ॾाची जानवर हुई या मलाइक हुई मूंखे जवाब ॾियो ॻाल्हाए जवाब ॾियो ॾाची जानवर आहे या मलाइका जानवर आहे न छा कोई भी दुनिया जो आलिम या मौलवी या मुफ्ती आए जेको चवे त ॾाची जीअं टुड़क टुड़क कंदी पे आई वापसीअ में ईअं वई हर को चवंदो न इहो सच नाहे सच इहो आ आई हुई त हली कान पई सघे जेॾी महिल मोटी त उनखे का सवारी पुॼी कान पई सघे सुभान अल्लाह इहो सच आहे
त पोइ उन ॾाचीअ खां पुछो त आई ॾे त ख़बर जानवर ॾाची तूं त मंडड़ी हुई टुड़ुक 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 कंदी पई अची छा ॾाचीअ खां पंहिंजे ॾाचिन कोन पुछो हूंदो जवाब त ॾे मुस्लमान आलम ख़याल में सोच ॾाचीअ खां ॾाचिन कोन पुछो हूंदो छा जानवर जानवर सां कोन ॻाल्हाईंदो आहे जवाब ॾे तूं असां हिक ॿिए सां कोन ॻाल्हाईंदा आहियूं जवाब ॾे वञी पियो त मियां अरशद चई पियो त 103 डिग्री बुखार आहे मोटियो हई त टिप टाप लॻो थो जी चवे थो डॉक्टर सुई अहिड़ी हई जो मन थी वियुसि चई त मन थी वियुसि अॻ में बुखार हुयो पर इंजेक्शन लॻी मन थी वियुसि त उन ॾाचीअ चयो ओ ॾाचू आई हुयसि त निधड़ की हुयसि अॼु जॾहिं मोटी हा त धड़न जो बि धड़ी खयो थी वञे नारे रिसालत नारे रिसालत जश्न ईद मिलादुन नबी मूंखे थोड़ो जवाब ॾे त उन ॾाचीअ जानवर खे कंहिं ॿुधायो त होशियारी कजा तुंहिंजे मथां इमामुल अंबिया सवार जवाब ॾे सोची जवाब ॾे आहे त जानवर ॾाची उनखे ॿुधायो कंहिं मजबूर थी चवंदे त मुंहिंजे सुहिणे रब उनखे ॿुधायो त मुंहिंजा दोस्त तुंहिंजे सवाल जो जवाब मिलियो त जे रब चाहे त मुंहिंजे महबूब जे बचपन में जानवर खे बि ॿुधाए छॾे त मुंहिंजो महबूब इमामुल अंबिया आहे पर जे न चाहे त तोखे 1400 साल खां पोइ बि ख़बर न पवे तुंहिंजो ॾोह न आहे मुंहिंजे रब जी मर्ज़ी सुभान अल्लाह मुस्लमान भा मदीने जा साईं मेराज ते वञन पिया गॾु शयूं घणियूं हुयूं चओ 3 गाला गाला गॾु घणियूं हुयूं छो त बाक़ी 15 मिंट मां तोसां वाइदे खां वधां थो माफ़ कजा मूंखे 15 मिंट तोखे ॾियां थो वाइदे खां वधीक महबूब सां गॾु शयूं घणियूं हुयूं वरी चओ घणियूं हुयूं 3 कहिड़ियूं 3 शयूं गॾु हुयूं चओ हिकिड़ो जिब्राईल ऐं हिकिड़ो बुराक 3 शइ कहिड़ी हुई जो मुंहिंजे मुस्तफ़ा करीम जी नालैन मुबारक जिब्राईल किथों आयो चो अर्शन खां ॻाल्हाईंदो जिब्राईल किथों आयो जल्दी ॿुधा जिब्राईल किथों आयो बुराक किथों आयो जन्नत मां वो ॻाल्हि बुराक किथों आयो जन्नत मां ऐं मुंहिंजे करीम आका जे कदमनि में जेका नालैन हुई उहा किथों आई चो त मक्के जे जबलनि जे झंगलनि में चरण वारियूं जेके बकरियूं हुयूं कंहिं बकरीअ जो रब नसीब कयो उनखे ज़बह कयो वियो उन जे जिस्म मां जेका खल लथी उन खल खे जेॾी महिल तयार करे जुती बनाई वई हुई त जुती पलीत खल पलीत हूंदी आहे पाक हूंदी आहे जवाब ॾे छा हूंदी आहे खल चुप हई जे पाक जो शक थई त पोइ कटे खा त ख़बर पवे न सिधो सो चओ न त गोश्त हलाल आहे बूट जेका है खल्ला हुआ हलाल काने का चओ जवाब दे खल खाए भी काने जो जवाब दे खल खाए भी काने का आहे त खल पलीत पर जॾहिं न उन जा भाग खुलिया रंग जी वई जॾहिं न मदीने वारे यार जी उन खल जे ठहियल जुतीअ ते निगाह पइजी वई हुई त मक्के जे झंग जे चरण वारी बकरीअ जे खल जी पर जॾहिं मुझे मुस्तफा जी निगाह पइजी वई त अर्शन बि उन ते सलाम कयो सुभान अल्लाह 3 शयूं गॾु हलियूं घणी शयूं गॾु हलियूं 3 शयूं तवजह कजा हाणे बस इहा ॻाल्हि ॿुधाए मां बस तो कयां 3 शयूं मुझे करीम आका सां गॾु हलियूं लेकिन ज़मीन ते निहार मुझे मदीने जे ताजदार हरम जे अंदर मक्के जे हरम में जुती पाती चओ त न जवाब ॾे चओ त गाला गाला चौतन मदीने जे मस्जिद नबवी में मुझे मुस्तफा जुतली मुबारक नालैन मुबारक पाती हर जुती न चवा बेअदबी थी पवंदी मुझे करीमा का नालैन मुबारक पाती चौ त का न पाती मां तो खां तो पुछां हिन ज़मीन का पाक मस्जिद शरीफा मस्जिद का पाक मदीने जी मस्जिदा मदीने जे मस्जिद का मक्के जो हरम मक्के जे हरम का अर्श पाक आहे या नाहे जवाब दे अर्श का कुर्सी पाक आहे या नाहे कुर्सी का लोह पाक आहे या नाहे लोह कलम पाक आहे या नाहे कलम काला मकान पाक आहे या नाहे मुखे जवाब दे मुझे मदीने जे ताजदार मस्जिद नबवी में भी जुती न पाती हरम में पाकाबे में भी जुती न पाती वरी अर्शन खां मथे मुझे मुस्तफा जुती न लाथी राज कहिड़ो सुभान अल्लाह सोची जवाब दे मदीने जे मस्जिद में भी नालैन मुबारक न पाती काबतुल्लाह जे हरम में भी नालैन मुबारक का न पाती ऐं वरी चो त अर्शन खां मथे मुझे मुस्तफा नालैन कान लाथी
फर्शते का न पाती अरशते का न लाथी राज कहड़वा जे दिल तुझी चवे तमा बुधाई त इन में राज कहड़वा सफ़ा सादी सिंधड़ीअ में सवलड़ो करे बुधाई या आलमन वारे अंदाज में कुछ दुखियो करे बुधाई जीअं चवई तीअं बुधाई गाल गाल कर किए बुधाए ओ मोजा दोस्त अजीज जे सौलियत सिंधीअ में चवा आलमन के तो अल्लाह उही इल्म सा नवाज़ियो आ मिस्कीन गरीबड़ो बि आशिक मदीने वारे मीर जो समझी विंदो त मुझे महबूब अरशन खां मथे नालैन छो न लाथी सफ़ा सांदड़ीअ सिंधीअ में चवा ओ गरीब ओ पीर सरहंदी गोठ वारा जवाब दे ओ गरीब कदे भी तू साईं पीर साईं जे अंगण ते वयो होंदे साईं जे कमरे में अंदर काली न होंदा जदे गुलाम ईंदो आ जेको भी ईंदो आ जुतड़ी भाजी बाहर लाहींदो आ 500 जो बूट होंदो बाहर लाहींदो 5000 जो बूट होंदो बाहर लाहींदो पर जेको मालिक होंदो आ उनके 30 रुपए जी चप्पल होंदी आ तदे भी कालीन ते पियो घुमंदो आ या कोन घुमंदो आ जवाब दे ईमानदारी सां जवाब दे सुभान अल्लाह बेशक एमपीए एमएलए जे भी दाहो न बंगले ते परे खां बूट लाहींदासी परे खां जुतियूं लाहींदासी छो अदब जे खिलाफ आ साईं जो कब्र वा रईस जो कमरो आ पर साईं त पंहिंजो बेफिक्र थियो करे तो 10,000 जो बूट बाहर लातो साईं 15 रुपए या 50 रुपए जी जुतड़ी मुबारक उनके पाए सुकून सां घुमी रहियो आ कुछ महसूस भी कोन थो करे मुंहिंजा दोस्त जॾहिं सवाल कयोसी त सवाल कहिड़ो आ तोखां पुछंदासी तो छो लाथो तू चवंदे त हे साईं जो कमरो आ इन करे मां अदब जे करे बाहर लाती साईं खां पुछ साईं तहां छो नथा लाहियो साईं चवंदो त मुंहिंजी ज़ाती मिल्कियत आ लाहिया या न लाहिया मुंहिंजी मर्ज़ी आ मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कायनात के बुधायो ओ कायनात वारो मां मदीने जे सरजमीन ते मेहमान बणजी आयो हा मक्के जे सरजमीन ते मेहमान बणजी आयो हा मां मुस्तफा जे रहण जी असली जाय जे ॾिसण था चाहियो त मेराज जे रात ॾिसो त मां मुस्तफा नैलैन सुदो काथे काथे घुमी आयो हा सुभान अल्लाह अञा जेकर साधन जुमलन में अञा तोखे साधन जुमलन में बुधाया मक्के का मुझे मुस्तफा जी नालैन भी गड्डा बुराक भी गड्डा जिब्राइल भी गड्डा टई शयूं गड मुझा दोस्त अजीज जिब्राइल बुराक सा गड हली रहियो आ नालैन मुबारक कदमन में आ बैतुल मुक़द्दस में मुझा दोस्त अजीज इमामत खां बाद में जडे मुझा दोस्त अजीज मथे आसमान दे सफर रवानो थियो आ मुझे करीम आका बुराक के छडियो आ गाल के खुटाया सीढ़ियों जेको कुछ तो मुझे करीम रब इंतजामात फरमाया मुझो मदीने जो साईं हलियो आ बुराक जमीन ते रहजी वयो आ मुझो मदीने जो साईं जिब्राइल सा गडो मथे हलियो आ एकड़ो आसमान बियो टियों चौथो पंजो छहो सतो आसमान क्रॉस करण खां बाद में जडे सिदरा जे मकाम ते पहुतो आ त मुझे मदीने जे ताजदार जे आडो जिब्राइल हथ बदी बीही रहियो या रसूल अल्लाह अगते जे कदे मच्छर जे पर जेतरो भी हलदुस या रसूल अल्लाह त मुझा नूरानी पर सड़ी वीदा इस ताईं बुधो थई आलमन खां अज हिन सजण साईं जे गुलाम खां थोड़ो अगते भी बुध जेडी मल मुझे करीम मुस्तफा भला बुधाई त हबीब जे जिब्राइल जे विच में गाल केड़ी थी मुझे करीम मुस्तफा फरमायो जिब्राइल जी मुझा करीम आका एकड़ो दी हो याद कर या रसूल अल्लाह केड़ो मुझे आका फरमाए जदे जमीन जे तख्ते ते मां मुस्तफा तो के फरमायो ओ जिब्राइल अज पाजे ताकत जो मुजाहिरो करे देखार हां मुझा आका याद आ मुझे मुस्तफा फरमायो दे खबर तो जमीन ते जवाब कहड़ो दिनो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जमीन ते जवाब दिनम ओ मुझा महबूब अल्लाह मुके इतनी ताकत अता फरमाया जे कदे मां ताकत वारा पर खोली दुस हे जमीन सुकड़ी जी विंदी जमीन सोड़ी थी पौंदी मुझा पर अञा कुशादा थी विंदा या रसूल अल्लाह जे कदे मुझी ताकत दिसण था चाहो तो जमीन खां मथे हलणो पौंदो याद थई हा मुझा आका मुखे याद आ मुझे करीम मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो चपो अज अर्शन खां मथे हम अज पंहिंजे ताकत जो मुजाहिरो कर जिब्राइल सभई पंहिंजा पर टेड़े जॾहिं ड्रो कयो मुझे मुस्तफा मुर्गी चयो जिब्राइल बस
जिब्राइल बस जिब्राइल पर सोढ़ा करे अर्ज कई त या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ओ मुझा करीम आका मुझी ताकत एतरिया पर मुझा करीम आका जो मुझो भी सवाल कबूल कयो मुझे करीम आका चयो छा थो चवी चे मुझा आका अज मुझी दिल थी चवे त मुझा मुस्तफा अज तमाम भी पांजे ताकत जो मुजाहिरो कयो त जिब्राइल दिसी वठे ताजदारे मदीना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मैं अरशद गौर कर जिब्राइल के केड़ो जवाब दिनो मुझे आका फरमाए जिब्राइल जी मुझा आका जमीन ते तो चयो त या रसूल अल्लाह मुझा पर कुशादाहन जमीन में हिम्मत ताकत काने हा मुझा आका मुझे आका फरमायो तुझी सिदरा मुक्तसिरा मा मुस्तफा जो शान निरालवा मथे हलिया त देखार सुभान अल्लाह जदे मुझे करीम आका फरमायो हिते मां मुस्तफा जी इन सिदरा के ताकत ना है जो मुझे शान के बर्दाश्त करे सके थोड़ो मथे हलिया तमा मुस्तफा पांजी ताकत देखारी जिब्राइल अर्ज कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मुखे पांजे पैदा कंदड़ रब जो कसम ज़रे जे बराबर भी हलंदुस त मुझा पर सड़ी वींदा जदे मुझे मुस्तफा जे आलो जिब्राइल जदे जिब्राइल हो जवाब दिनो वो हबीबन जे को नखे चयो उनखे वधी कर थो वञा हबीब थोड़ो अगते हलिया त मुझे आका जे कदमन में नालैन हुई गौर सा आखिरी जुमलो बुधजा मुझे मुस्तफा जे कदमन में नालैन मुझे महबूब रब्बुल आलमीन जे दरबार में अर्ज़ी करे मुझा मौला अज मुखे जुबान हाल अता कर अज मां पंहिंजे महबूब का इजाजत वठा महबूब जे खिदमत में अर्ज नालैन करे रहिया या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इजाजत मिले त मां जिब्राइल सा गालाया मुझे आका उनके इजाजत ता फरमाई मुस्तफा करीम जे नालैन जिब्राइल के चे ओ जिब्राइल छा जो रब तोखे बनायो चे मुखे रब नूर मा बनायो सुभान अल्लाह छा मा बनायो सुभान अल्लाह उन नालैन निहारे चेस्त मुंडे निहार चे निहारियो चे मुखे रब छा मा बनायो चे तोखे झंग जे चरंदड़ बकरी जे खल मां बनायो चे दे खबर शान वारो तू या शान वारी उहा बकरी जे मां बनी हां चे शान वारो मां चो त तमाम मलाइकन जो सरदार हां पो नालैन मुखातब थी करे चयो हाने पाण दे भी निहार हाने मुंडे भी निहार शान वारो भी तू मलाइकन जो सरदार भी तू अंबिया दे पैगाम खणी अचण वारो भी तू जरा गौर तकर अज तू भी रहो ऐं मां मथे वञी रही हां अल्लाह तू भी रहो मां वञी रही हां जिब्राइल निहार जो ओ मुझे करीम आका जी नालैन हाने जदे एतरो राज खोलियो थई त पो जरा थोड़ो बियो राज भी खोली दो वञ उहा गाल कहिड़ी आ जे करे मां रहजी वयो हां तू अगते थी वञी नालैन निहारे चयो मैं अरशद गौर सा बुध जा नालैन मुबारक निहारे चयो ओ जिब्राइल महबूब मक्के मां निकता तू बराबर कडियो पियो चीचे अचा पयो महबूब अरशन ते आया तू कडियो पियो चीचे अचा पयो महबूब सते आसमान का मथे गड गड पियो चीचे अचा पयो सिदरा ते पहुता बराबर पियो चीचे अचा पयो नालैन निहारे चयो तू मुझे महबूब सा गड गड पियो ची बुधाए त मां काथे पई अचा चे तू महबूब जे कदमन में होए चे बस जवाब तो दई छडियो जेको मुझे मुस्तफा सा बराबरी कंदो भले नूरानी मलाइकन जो सरदार हुजे रस्ते में भी रहंदो जेको महबूब जे कदमन में हुंदो भले बकरी जे खल जो हुजे ओहो अरशन खा मथे वींदो सुभान अल्लाह नारे तकबीर नारे रिसालत नारे तहकीक नारे हैदरी उलमाए अहले सुन्नत जश्न ईद मिलादुन नबी मुझे महबूब सा बराबरी कंदे टुटी पवंदे दानस्ता या ना दानस्ता जिब्राइल दानस्ता गड कोन पे हलियो
ओ त खिदमत में भी हलियो पर नालैन उन जो अकुल भी ठिकाने लगाए छॾियो। मुसलमान मुझे करीम आका सां प्यार कर, मुझे करीम आका सां मोहब्बत कर, मुझे करीम आका जा जश्न कर, मुझे करीम आका जो खुशियूं कर। इहा ई खुशी तुंहिंजे दुनिया आख़िरत जी खुशी आ। बचन जे लाइ खुशियूं कंदो ही ख़बर नाहे जवान थी अलाए जेल ॾेखारींदा अलाए रेल ॾेखारींदा, लेकिन मदीने वारे मीर में यकीन आ त जिथे सभु छॾे वेंदा उते मुंहिंजो मदीने जो साईं ज़रूर ईंदो। यकीन हर ईमान वारे मुसलमान के, हर कलमे वारे के पक्का त जिथे सब छदे वींदा उते मदीने जो ता ओ मुसलमान ॿिया त छदे वींदा, जिथे न जीजल अमड़ भी छदे वींदी उते भी चो ॿियो कोई न ईंदो, पर अम्मा आमिना जो लाल जरूर ईंदो। याद रखी छॾजा हिन कायनात में जेकी कुछ आहे ॾियण वारो केर आ, चो मुंहिंजो रब्बुल आलमीन ॾियण वारो आ। जंहिंखे अॼु ॾींहं ताईं मिलियो आ उहो बि सदको मुंहिंजे मुस्तफ़ा जो, जिनके अॼु ॾींहं ते मिली रहियो आहे इहो बि सदको मुंहिंजे मुस्तफ़ा जो आहे। जिनके क़यामत ताईं मिलंदो रहंदो इहो बि सदको मुंहिंजे मुस्तफ़ा जो आहे। ॾियण वारो ख़ुदा है, वठी वंडण वारो मुंहिंजो महबूब मुस्तफ़ा है। अल्लाह फरमायो वज़कुरू निअमतल्लाहि अलैकुम, मां अल्लाह जे उन नेमत खे यादि कयो जेका मां अल्लाह तव्हां जे मथां नाज़िल फरमाई। इज़ कुंतुम आदाअन फअल्लफ़ बैन कुलूबिकुम, अल्लाह चए थो हिक ॿिए जा दुश्मन बणिजी विया हो, नंढड़ियुनि नंढड़ियुनि ॻाल्हियुनि ते झेड़ा करे सिर पिया कटियो। फअस्बहतुम बिनिअमतिही इख़वाना, शुक्र कयो जो महबूब अहिड़ो ॾिनो माव। हिकिड़ो मके जो मुहाजिर वरितई, हिकिड़ो मदीने जो अंसार वठी हथ हथ में ॾेई चई तव्हां ॿई भाइर हो त क़यामत ताईं भाइर थी पिया था गुज़ारियो। अल्लाह ताला फरमायो वकुंतुम अला शफा हुफरतिन मिनन नार, जहन्नम जे किनारे ते पहुची चुका हुयो। शुक्र कयो, याद कयो उन महबूब खे जो फअनक़ज़कुम मिनहा, तव्हां जहन्नम जे किनारे ते पहुची चुका हो। मुझे महबूब हथड़ो विझी तव्हां खे जहन्नम मां कढी जन्नत जे विच में पहुचाए छॾियो। शुक्र कंदे या न कंदे? जवाब शुक्र कंदे या न कंदे? मुझे करीम आका जे मीलाद करण वारा तोखे लख लख मुबारक हुजन। इन आखिरी शेर सां मां उथां थो त उच्चियां ने शाना सरकार दियां, उच्चियां ने शाना सरकार दियां, सुने मन मुने मन ठार दियां, सारे नबी